विश्वास से आयल बानी माई के दरबार में। पूनम पांडे अरुआ लोग के प्यार आशीर्वाद बनल रही, ऐसा ही माई के भजन गुणगान होत रही। जय हो। बड़ा सुंदर भजन लेके आयल बानी माई के। चैत के नवरात्रि चढ़ल बा, यही खातिर माई के गुणगान करे खातिर हम सभी वादी में आयल बानी। तो बोल साचे दरबार की जय हो।